प्रणाम। प्रणाम। आई बैठी ना। ना तू बैठा ना, तबे नु कोनो काम आगे बढ़ी। देखी हम ना बहुत खुला विचार के लड़की हई। तरवा जौन कुछ भी पूछे के होके ना खुल के पूछी। अच्छा ये बतावा कि तू अपना घर में सबसे ज्यादा केकरा से प्यार करेलू? हम ना अपना घर में सबसे ज्यादा अपना माई से प्यार करेनी। तो तोके अपना माई के क्रिया बा सच सच बताई हा। अच्छा ही बतावा कि आज तक ले कोनो लड़का से तोहरा इलू इलू भइल बा, झगड़ा तकड़ा भइल बा, रगड़ा बगड़ा भइल बा कि ना? अब जब रउआ हमके हमार माई की क्रिया खिया ही देले बानी तब तो हमरा के सब सच बताए के ही पड़ी। हाँ। पता बा जब हम 5वीं क्लास में रहनी तो उहे क्लास के एगो लड़का हाँ। हमरा के पहली बेर आँख मरले रहे। हाँ। और का? और जब हम 7वीं क्लास में रहनी तो उहे लड़का हमरा के पहली बेर हमार नरम नरम कलैया मरोड़ले रहे। और कौन चीज? और जब हम 9वीं क्लास में रहनी हाँ। तो उहे लड़का पहली बेर हाँ। हमरा के चुम्मा ले रहे। और उहे लड़का पहली बेर 10वीं क्लास में। अब काहे ना कि रउआ से हमार बियाह होता त रउआ से कुछ छुपावे के ना नु चाहे, यही से हम सब साथ साथ बता देनी। रउआ के इजाजत होखे त हम अपन प्यारा चेहरा रउआ के दिखा देती। देखला के पहले ही भाग गएला। का हो चैन नहीं खे तोहरा के? तू हमरा गोपू से बियाह करबू ऐसे ने बंधल रहा ऐसे एकरा के समझावत हम थक गइल बानी। जने जातिया ओ नहीं झगड़ा झंझट करावतिया। अरे ई का करतानी? अरे अब का भइल? अरे पूछे एकरा से का भइल? मदनवा बहन पार्टी के बेटा के बियाह बिगाड़ के आ गइल। का कही गांव के लोग हमार शिकायत करवा देलस। मन तो करता कि जान मार दी। अरे जाय दी, जोन हो गइल तोन हो गइल। अरे का हो गइल? और नहीं तो का एकरा साथे मारपीट करेम? अरे ई तो तनी कम करतिया। अरे हुआ चिल्ला के पूरा गांव जमार के बतावा तनी। अरे का चिल्लात बानी हम? सब तोहरे लाड प्यार के नतीजा बा। बिगाड़ के रख देले बानी एकरा के। मन तो करता बुआ दी। जाई रवा बाजारे जाई। हां हम जाता नहीं। जाई रवा जाई। गांव वाला एकरे के बियाह कटनी कही तेकर बियाह शादी कैसे हुई है भगवान? तू मत रोवा, तोरा खातिर खाना बनावा तानी। ठीक बा, जल्दी से आवा। हाँ? अब चाहे बिया बिगाड़े के पड़े या अगुआ के मारे के पड़े, बाकी गोपू तो हमार हवे और हमरे ही रहियन। हाँ मम्मी। बुद्धि भ्रष्ट हो गइल बा एक बार। इतना अच्छा लड़की के ठुकरा धलोस। अरे बाबूजी के करा के समझावतानी, इनके समझ में आई तब लड़के सदिये नहीं के करे के। अरे जंगा ते ओकरा से परीक्षा लेवे खातिर बोल ले होबे, ओहो तोरा से परीक्षा लेवे खातिर वहिंगा बोल देले होके। हाँ, अरे तोहके ओसे कुछ और पूछे की चाहत रहल। अरे का पूछी? एकरा बियाह करे के मन होके तब नु पूछी। बाबूजी जब ओकरा से पूछनी त उ कहते कि एगो 5वां में लइका हमरा के आंख मारलास, 7वां में ओकर हाथ पकड़लास, आ 9वां में चुम्मा लेलास, 10वां में घवड़ा पूछी। जम कर ले मुंह में दही। ओ लड़की के चरित्र घर के इज्जत के तीतर की तरह उड़ा दी। बात करता। अरे मर्दे बियाह तो के करे के भाई।